नमस्कार, पळया प्रुडंट खबरो। इन्कम टॅक्स रेट्स देवयले 3 लाखा मेरेन टॅक्स ना 5 लाखा मेरेन 5%। मनरेगाक 48,000 कोटी, राजकीय पक्षांक 2,000 मेरेनूच कॅश डोनेशन, ऑनलाइन रेल्वे बुकिंगाक सर्व्हिस चार्ज, युनियन बजेट। फुडले सरकार मोगो गोवा सुरक्षा मंच शिवसेनेचे ठाकरे बरोबर तीनूय फुडारी मिडिया मुखार एकठांय। ठाकरेन केली सुदीन वेलिंगकाराची तोखणाय। सुदीन म्हणटा म्हापश्यां वाळपय मोगोच। पैसे घेऊन कोणाचे रॅलीक गेले तरी मत बीजेपीकूच मारात ह्या वादग्रस्त वक्तव्याचेर इलेक्शन कमिशनाची पर्रीकाराक नोटीस। एक्शन कित्याक घेवची न्ही, शुक्रार मेरेन मागली जाप। आणि गोवा फॉरवर्डाचे 4 कॅन्डिडेट येतले। काँग्रेस फक्त मतां फोडपाक, मात इलेक्शना उपरांत बीजेपीक पयस दवरून गोवा फॉरवर्ड काँग्रेसी बरोबर रावंक तयार। अर्थमंत्री अरुण जेटलीन बजेटात इन्कम टॅक्स रेट्स देवयले। 3 लाखांचे इन्कम मेरेन टॅक्स ना, रिबेट घेतल्यांक 4.5 लाखा मेरेन ना, 5 लाखा मेरेन फक्त 5% इन्कम टॅक्स। बँकांक तोपी घालतल्यांची मालमत्ता जप्त करपाक कायदो, ऑनलाइन रेल्वे बुकिंगांक सर्व्हिस चार्ज ना, आधार बेस्ड पेमेंटा खातीर 20 लाख स्वायप कार्डां। राजकीय पक्ष एखाद्या कडच्यान फक्त 2,000 मेरेन कॅश डोनेशन दिवं येता, ताचे वयर चेकान। I therefore propose to reduce the existing rate of taxation for individual assessees between the income 2.5 lakhs to 5 lakhs to 5% instead of the present rate of 10%. That there would be a zero tax liability for a person getting income up to 3 lakh rupees and a tax liability of only 2,500 for people with an income of 3 to 3.5 lakhs. If limit of rupees 1.5 lakhs under section 80C investment is used fully, tax would be zero for people with an income up to rupees 4.5 lakhs. While taxation liability of people with income up to 5 lakhs is being reduced to half, all other categories of taxpayers in the subsequent brackets will also get a uniform benefit. We will undertake a mission Antyodaya to bring 1 crore households out of poverty and make 50,000 gram panchayats poverty free by 2019. Service charges on e-tickets booked through IRCTC will be withdrawn. I feel therefore, this kind of a transformative budget, an energizing budget, and a budget which will ensure that, more of the clean money rather than black money stays in the economy is going to be good for the economy and specifically also for Goa in the long run. So I'm happy for medium and small enterprises whose turnover is less than 50 crores. Finance Minister has reduced the corporate tax to 25%. It's a great relief to us. But when the budget actually came, he tried to please one and all. And I think he has been successful to a great extent. First and foremost, as a national president of MSME, I welcome the steps taken in respect to MSME because he has given us tax rebate of almost 5%. Secondly, he has also given additional inputs and stress on infrastructure development. जो टॅक्सेशना भितर सगळ्यान व्हडलो सामान्य मनशाक जो रिलीफ दिवपाचो एक डिसिजन घेतिल्लो आसा, जो प्रपोज केला ह्या बजेटा भितर, आनी तो म्हणजे इन्कम जेंचे 2.5 lakh, इफ द इन्कम इज बिटवीन 2.5 lakhs to 5 lakhs, तो जो इन्कम टॅक्स लिमीट आसा ते इट हॅज बीन ब्रॉट डावन फ्रॉम 10% to 5%. फुडले सरकार खंय मोगो गोवा सुरक्षा मंच आनी शिवसेनेच्या महायुतीचे तीनूय फुडारी मिडिया परिशदेत बीजेपीचेर भरपूर उलयले। शिवसेनेचो कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे पावलो, ताणें सुदीन आनी वेलिंगकाराच्या धाडसाची तोखणाय केली। सुदीन म्हणटा म्हापश्यां आनी वाळपय सीटूय मोगो काडटा। भारतीय जनता पार्टी गोंयच्या संघान ठुकरावन लायिल्ली आसा। एकूय संघ कार्यकर्तो एक सुद्धा मत आपल्या कुटुंबातले भारतीय जनता पार्टीक दिवसाना वा निग्र आसा संघाचो। तांची असंख्य पापां जी आसा, भ्रष्ट कारभार जो आसा, काँग्रेस फुडें एक पावल असो कारभार जो आसा तो सगळ्या जनतेक
विश्वास आयिल्लो आसा ही युती अभेद्य आसा युतीचो विजय जातलो हातूंत म्हाका यत्किंचितय संदेह ना आज परत एकदा गोंयांत परिवर्तन जाता आसतना महायुती सत्तेर येता अशें नमूद करता आनी जागृतायेन लोकांकूय हांव सगळ्या लोकांक येता ते 4 तारखेर पाठिंबो मागता ह्या वेळी मंगो पक्ष करणारे ह्या वेळी महायुती आहे त्यांनी पाहिजे तर आमच्या जाहीरनाम्याप्रमाणे आमच्या कंडिशन प्रमाणे त्यांना जर पाहिजे तर त्याने आम्हाला येऊन मिळावं मंगो पक्ष संपवण्याचा घाट काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षानं घातला हे सगळ्यांना माहीत आहे गोव्यातील लोकांना आणि थोडी चाणक्य नीती आम्हाला वापरावी लागली आणि त्याचसाठी आज परत एकदा मंगो पक्ष भरारी घेत आहे आज आम्ही सकाळी पदयात्रा पणजेच्या चर्चीकडच्यान स्टार्ट केली संबंध पणजेत आम्ही भोवले आणि जवळजवळ 600 लोक आमचे बरोबर त्या पदयात्रेक आशिल्ले एक मेसेज गोंयांत दिवपाक जाय अशें दिसलें पणजेचो आमदार ते पदयात्रा पळोवन तोंडात बोटां घालून थंय उबो आशिल्लो आनी आमच्यो गाडयो कश्यो आडोवपाच्यो हे पळयतालो हाजे वयल्यान एक सिद्ध जाता की पणजेत सुद्दां तांची जागा हाल्ल्या दिग्गज नेत्यांचो भारतीय जनता पक्ष आणि गोवा काँग्रेस हांच्या दिग्गज नेत्यांचो ह्या निवडणुकेक पराभव जाता म्हापशां जवळ आमी 3 ते 3.5 हजार मतांनी मुखार आसा वाळपय आमी साधारण 2 ते 2.5 हजार मतांनी मुखार आसा हांव दोनूच सांगता म्हणून हांवें दिग्गज नेते म्हटले आज महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचा सिंह पुन्हा एकदा गर्जना करतोय साहजिकच आहे शिवसेना म्हणजे वाघ गोव्याचा गोमंतक पक्ष म्हणजे सिंह या गर्जना त्याची सुरुवात ही आम्ही गोव्यापासून करतो आहोत चक्र फिरत असतात ती फिरणारी चक्र नुसती फिरवत ठेवली तर त्याला काही अर्थ नसतो पण चुकीच्या दिशेने चक्र फिरत असेल तर ते कोणीतरी चक्र उलटं फिरवण्याचं धाडस केलं पाहिजे आणि उलटं फिरवण्याचं धाडस आम्ही तिघं मिळून आज करतोय आणि मला पूर्ण विश्वास आहे की गोव्यातली जनता ही या आमच्या प्रयत्नाला यश दिल्याशिवाय राहणार नाही गोवा फॉरवर्डाचे 4य उमेदवार जिखतले काँग्रेस फक्त मतां फोडपाक आसा म्हूण लुईजिनाचेर गोवा फॉरवर्डान फोग काडलो मात वेंचणुके उपरांत बीजेपीक पयस दवरूंक काँग्रेसी बरोबर रावंक तयार आसात म्हूण प्रभाकर तिमले उलयलो सालेगांव शिवोले दोन्ही कडेन इट इज टोटल युनिटी ऑफ ऑपोजिशन फोर्सेस सो थंय तर प्रश्नच ना फातोर्डा जो पळय विजय सरदेसाय पळय आसा ही इज अनक्वेश्चनेबल 2017 वेळी there is a possibility of a fight so our candidate of the Goa Forward Party is forerunner but we'll have to wait for the result alliance with the Congress we have said it from the beginning we have said even if the Congress doesn't want we are prepared for an alliance we are ready to sit in the opposition and still give you support because we want to throw out the BJP we are clear on that see janna ami clear we want to throw out the BJP okay fine we are clear on that if the Congress is not clear on that it's a different issue because I have not seen the GPCC president going to any constituency and addressing a meeting to defeat the BJP my question to GPCC president is who is splitting the vote in Shivoli he is sending instructions to his people to support an independent candidate in Shivoli who is splitting the opposition vote in Saligaon last minute how the entry of Agnello Fernandez came who is splitting the vote in Fatorda 500,000 कोणाकडच्यानूय घेयात कोणाचे रॅली प्रचाराक भोवात मात मत बीजेपीक मारात म्हूण सांताक्रूज प्रचाराक भोवतना केल्ल्या वादग्रस्त विधानाचेर इलेक्शन कमिशनान रक्षा मंत्री पर्रीकाराक नोटीस काढल्या असल्या वक्तव्या खातीर एक्शन कित्याक घेवची न्ही काय म्हूण आयोगाची पर्रीकाराक कारणां दाखय नोटीस पर्रीकाराकडच्यान जाप मागल्या असलेच वक्तव्याक लागून अरविंद केजरीवालाचेर FIR घालपाची ऑर्डर इलेक्शन कमिशनान हालींच दिल्या घेऊया एक ब्रेक